नमस्कार। जय भोजपुरी। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल से रउरा सभे के स्वागत करत हनी। 2026 के एक पहल का वीडियो में हमने के आज बात करल जाएगी एगो गजल संग्रह, बहुचर्चित सुप्रसिद्ध कवि मनोज भावुक जी के गजल संग्रह तस्वीर जिंदगी के, जौना के समीक्षा कैले बानी स्वर्गीय आनंद संधिदूत जी। आई समीक्षा एक बेर पाती पत्रिका में प्रकाशित हो चुकल बा। तो आई हमने के बात कही जाओ तस्वीर जिंदगी के। कवि या गजल को मनोज भावुक, विधा भोजपुरी गजल संग्रह, प्रकाशक भोजपुरी संस्थान इंद्रपुरी पटना, प्रकाशन वर्ष पहल संस्करण 2004 आ दोसर का संस्करण एक आ चुकल बाटे, वो आयल रहे 2010 में। आनंद संधिदूत जी यह गजल संग्रह के यह गजल गो के लेके जौन उनकर कहानगी एक लाइन में रहे, वो भोजपुरी गजल के भावुक रंग। भारत का तमाम जवारी भाषा नियर भोजपुरियो गजल अभी भतिये बा। भतिया में प्रदर्शन ना कइल जाला, उ बिरवाई में लुका के रखल जाले। भतिया माने विकास के साधना काल। साधना समय में नजर पड़ गईले पर भा चर्चा हो गईले, नीक परिणाम ना निकले। भोजपुरी गजल अब ही ऐसा नहीं खे कि एक बेरी पढ़ आ हजार बेर मन पड़े। एक काव्यलता के लहलहाए में अभी समय लगी, लेकिन यह भूतिया फूल में कुछ संभावना इतना जीवंत होनी स कि मन अगरा जाला आ अपना आंख में अपना ही सात कूड़ा के बालू डाल आ तर्जनी अंगुरी के अपना तो वाद अपना और मोड़त कुछ न कुछ कहीं के पड़ जाला। ऐसने गजल के 60 गो नौबहार फसल हमके उदीयमान गजल नियार कवि मनोज भावुक के गुलदस्ता नियर पुस्तक तस्वीर जिंदगी के में मिलल, जौना के जायका, जौना के नशा और जौना के खुमार बरिसन महसूस कैला का बाद अंत में मन के उद्गार कलम का फंदा पर चढ़ल बा। कवि भावुक का कला संभावना के तयशुदा भविष्य उनका चक्रमण और संपर्क में बा। लगभग 30-35 साल में इ नौछटिया इंजीनियर अब तक 3-3 गो महाद्वीप धाम चुकल बा। अपना यह अविराम यात्रा में लाखन आदमियन के संपर्क साधत, चेहरा पहचानत, दिल आ दिमाग में व्यक्तित्व के बूझत समझत काव्य साधना कई रहल बा। कवि भावुक अगर युगांडा, लंदन तक जाके नौकरी कैलन तो अपना संपर्क अभियान में अनेकन राजनेता, समाज सेवी, कलाकार, चिंतक, पत्रकार, व्यवसायी, सत्ता दलाल, आम जनता आ मालिक नौकर कहे के मतलब नीक जबुन सबसे मिल चुकल बाड़न। यह लिस्ट में ओहू संपर्क के नाम छूटे के ना चाहिए जैसे निकटता में गर के हार तक कोसन दूर करत महसूस होले, जेकरा स्वर के ललित हर सिंगार नियर हर शेर आ गजल बन जाला। शेर गजल में सौंदर्य या प्रेम दुगो आवश्यक तत्व है। कवि के ये अभियान अभी आजू जारी बा। अभी भविष्य का आशा के बात बाकी इतना विस्तार में रूप रंग और रस तजबीजत ये उदीयमान कवि एगो नई भाषा में कितना परिपक्व रस निष्पाति करी। कविता का फोटोग्राफी में स्थूल के फोटो तक खिंचेबे करेला, आत्मा तक के तस्वीर उरेहा जाले। आत्मा के तस्वीर खींचत आ खुद फोटो कैमरा का भीतरी देवाल के फोटो खींचल बराबर है। एकर मतलब ई भइल कि कवि खुद अपना आत्मा के तस्वीर सबसे पहले कागज पर उतारत बा। यह सर्जना में अनेकन गो आत्म स्वीकृति आ कबूलनामा खातिर साहस जुटावे के पड़ेला। हमके लागत बा तस्वीर जिंदगी के यह जोखिम के उठौले बा आ काव्य का जटिल साधना के कैले बा। महाकवि हरिऔध अपना काव्य पुस्तक तस्वीर जिंदगी के का भूमिका में लिखले हुमन की काव्य करुणा से पैदा होला। प्रमाण में वो फारसी या संस्कृत के उदाहरण देले हुमन। संस्कृत के पहला श्लोक एगो चिड़ई का मौत से पैदा भइल, ऐसा ही फारसी में भी पहला शेर तब पैदा भइल जब एगो भाई अपना सग भाई के जान से मार दिहलस। आ एकर सूचना जब बाप के मिलल
आ बाप का रुदन के करुण शब्द जब आपस में मिल के फारसी के पहला शेर बनल। करुणा के रस अभाव अन्याय आ आहत भाव से पैदा होला। कवि भावुक का गजलन में अन्याय अभाव आ आहत भाव के अभिव्यक्ति जगह जगह बा। यह अभिव्यक्ति में कवि कहीं दर्शक तो कहीं सहज संलिप्त नियर खड़ा बा। जिंदगी के भइल रहे बीमा होत बा लाश के हिसाब ए दोस्त। ये देखी संवेदना के लाश पर कुर्सी के गोड़ बा मालूम ना ई लोग का कैसे सहात बा। आज वो लंगड़ो दरोगा हो गई, आज वो लंगड़ो दरोगा हो गई। देखनी सरकार जादू घूस के। यह कदर आज बेरोजगारी भइल, आदमी आदमी के सवारी भइल। दुख के दरियाओं में बनल बदरी आंख का राह से झरल बाटे। ई जो आज के समय का सबसे बड़ चित्रण बा। परिचय हमार पूछ रहल बा घरे के लोग, परिचय हमार पूछ रहल बा घरे के लोग। ऐसन हमार हाय रे औकात हो गई। सबसे ढेर अर्दुआई वाली कविता संघर्षशील जाति लिखे ली सब। तुर्क, अरब, ईरान, पंजाब, मराठा नियर भोजपुरियो एगो संघर्षशील जाति है। यही से विश्व का बेहतरीन कविता में भोजपुरियो कविता के अपन इज्जतदार स्थान बा। गजल का संघर्ष पर चर्चा करे का पहले जाति संघर्ष पर चर्चा जरूरी बा। संघर्ष का बाद दूगो स्थिति आवेले, या तो विजय आवेले या पराजय आवेले। विजय मिलेले तो दरबार के राजनीति नदिया जाले। हनुमान जैसन निष्ठावान सरदार का छाती फाड़ के देखावत गुजर बसर करे के होला। स्वयं अवतार पुरुष राम सामने का चापलूसी और पीठ पीछे का निंदा से विरक्त ठाड़े सरजू नदी में जल समाधि ले लेना। पराजय तो पराजय है। जब आवेले तैयार का कूचा में 2 गज जमीन के आस लगौले बड़ बड़ बादशाह अपना उपेक्षा अनादर अभाव से बतियावेलन। कहे के मतलब कि दर्द सगरों बा, दिन होखे बा रात, विजय होखे बा पराजय, हर्ष होखे बा विषाद, पतझर होके बा बहार। दर्द के प्रवेश कहीं प्रतिबंधल नहीं खे। दर्द के संबंध करेजा से बा। आ करेजा के हालत ई बा कि ओके प्रकृति 7 परत बक्सा का भीतर बांध के भेजेलन, तबो वो चोट खैला बिना ना रहे। यही चोट के स्मृति कविता के वृत्ति है। कविता जितने छोट हुई वो उतना गहरा आहत हुई। अगर कविता 2 लाइन के बाद दोहा, शेर, श्लोक या 2 डंडिया वाला कहावत समझी और पावरफुल बा। यही 2 लाइन पर अभिव्यक्ति के ट्रेन धड़ाधड़ पास हो जाले। अगर ढेर लाइन बा तो अझुराए डिरेल होखे के खतरा बा। भाव का 2 लाइन पर आहत अभिव्यक्ति के गुजरत देखी। बचपन के हमरा याद के दर्पण कहाँ गई, बचपन के हमरा याद के दर्पण कहाँ गईल। माई रे अपना घर के वो आंगन कहाँ गईल, माई रे अपना घर के वो आंगन कहाँ गईल। बरसत रहे जे आंख से हमरा बदे कबो, आखिर वो इंतजार के सावन कहाँ गईल, आखिर वो इंतजार के सावन कहाँ गईल। घर के कीमत का हवे उहे बताई, जे रहत फुटपाथ पर लंगटे उघारे। सनातन काल से कवि के काव्य धर्म विपत्ति या उलझन में सांत्वना के सृजन रहल है। उर्दू गजल तो मानसिक उपचार में दवाई नियर काम करेले। अब भोजपुरियों के शेर यह दवा का समानांतर धइल जा सकत बा। ना रहित झांझर मड़ैया फूस के, ना रहित झांझर मड़ैया फूस के, तो घर में आईत घाम कैसे पूछ के। महान आदमी तो अभिनंदन होला, पूजल होला, लेकिन एगो महान आदमी के महान बनावे में केतना केतना आम आदमी के बलि चढ़ गई। ई बलिदान बहुत कम आदमी सोचेलन। कवि भावुक बरगद का पेड़ का माध्यम से ये बलिदान के स्मरण करत बन। जे भी बा बाटे बनल बरगद यहाँ, जे भी बा बाटे बनल बरगद यहाँ, पास के सब पेड़ के रस चूस के। साहित्य में जीवन का नश्वर प्रकृति के दर्शावत निष्फिकिर होखे का एक से एक सनेसा बा। लेकिन आज का भाषा में आज के बात कहत नीचे लिखल कवितों में संप्रेषण के कम करेंट नहीं खे। दरिया का बीच बैठ के कागज के नाव में, दरिया का बीच बैठ के कागज का नाव में, का करत बा आदमी अपना बचाव में। समर्थ कवि
अगर घिसलो पिटल विषय कस के खराब देला तो नया नियर लागेला। साहित्य में ऐसन एगो विषय है मन। आज तक ई पता ना चलल कि मन के निवास मंदिर महल कहाँ बा। मन के काम मस्तिष्क भा हृदय से अलग बा। कई बेर तो लागेला कि मस्तिष्क का हृदय के औलाद मन है, जवन कंठ में बैठल, आंख से ताकत आ ओठ से बोलत रहेला। मन उत्पाती होला, यही से कबो मुइयो जाला, फिर तुरंत जी उठेला। अपना ए मन से तस्वीर जिंदगी के गजलिहारो परेशान बा आ कई जगह मन के चर्चा करत बा। जमीर चीख के 100 बार रो के टोकेला, तबो तो मन ई बेहया गुनाह कर जाला। जाने का दो मन में फुटत बा रहत, जब से चर्चा बार और चलावल गईल। एको समय रहे जब गांव और शहर का जनसंख्या में जमीन आसमान के अंतर रहे। शहर अगर 3 आना रहे तो गांव 13 आना। आज जनात बा गांव रहिए न जाई। ये भैंस के भाव के एगो खूबसूरत शेर में कहड़े बाड़न, शहर कहीं ना बने गांव अपनो ए भावुक, अजोर देख के मड़ई बहुत डेराइल बा। अजोर देख के मड़ई बहुत डेराइल बा। एहिजा अजोर अंडरलाइन करे लायक बा। साहित्य में अजोर ज्ञान विज्ञान आ हर्ष के प्रतीक होला, लेकिन जवन अजोर मड़ई देखत बा उ तो हास बनले दनवा दैतर का मुंह का लुकार नियर बा। ई बिजली या विकास के विनाश वाला है, जवन सभ्यता आ संस्कृति के जंगल आ आग नियर लील रहल बा। हम समझत हई कि भाव के खाली एगो से उनके स्थापित क देवे में समर्थ बा। जैसे नारी के सौंदर्य स्तनहीन न हो सके, वैसे ही शायरी के चर्चा चली तो उनमें प्रेम सौंदर्य जरूर जोहल जाई। तस्वीर जिंदगी के में जीवन के राग रंग पूर्वा हवा असर से आवत बा, उमस में लुलुआव बराबर चल जाता। जीवन के वर्तमान कैरियर युग में चुलबुला युवा कवि मन विक्टोरियन युग का कवि नियर नीरस आ गंभीर भइल जात बा। ई चिंता के बात बा। हालांकि भाव का कविता में एकाध गो मर्यादल शेर के कमी नहीं थे। सौंदर्य के स्मृति देखी, कैसे भुला सकी कबो मद भरल अदा। कैसे भुला सकी कबो मद भरल अदा, जवना निगाहे नूर पर भावुक लुटा गई। हमरा हर कोशिका में समाइल बाजे, काश हमरा के अपन बनावे कबो। उक्ति वैचित्र गजल के गजलियत देले। ई गजल के गहना है, भावुकों का शायरी में एकर कमी नहीं खे। हमरा संगे अजीब करामात हो गई। हमरा संगे अजीब करामात हो गई। सूरत खड़ा बा सामने आ रात हो गई। घाम बदनाम बा भले भावुक, पांव त छाव में जरल बाटे। भावुक के कुछ औरो शेर बाड़न सा जौन हमके बहुत पसंद बा। आदमी के स्वप्न के खेल कुछ अजीब बा, जी गईल त आदमी आ मर गईल त ख्वाब ह। जिंदगी के जख्म पीर जमाना के घात बा, हमरा गजल में आज दुनिया के बात बा। दिल परिंदा है लइका है भगवान है। दिल परिंदा है लइका है भगवान है, जौना आंगन में चाही उजैबे करी। अंत में यह संकलन में अगर प्रेम के चुलबुलाहट बा, चिंतन के गहराई बा, विषाद के रात बा आ हर्ष के सपेरा बा, तो कहीं कहीं सुंदर प्रार्थना आ लयदार नातिया अंदाजो बा। हम एक बेर फिर से संकलन के प्रशंसा पूर्ण स्वागत करत बानी आ रचयिता मनोज भावुक जी के बधाई देत बानी। आजू के ई चर्चा, आजू के समीक्षा कैले रहनी है स्वर्गीय आनंद संधु दूत जी, जिनका के उत्तर प्रदेश सरकार के हिंदी संस्थान से सम्मानों मिलल रहे। अब बहुत स्थापित कवि गजलकार गीतकार रहले, तो उनका के नमन करत बानी हम। यह गजल के पुस्तक पर जवन उनकर समीक्षा बा, जवन वहां के समीक्षा कैले रहनी, उस शब्दशः हम रौरा सभे के सोझा रखनी है। तो एहमे हमार कोनो प्रयास नहीं थे, बस वहां के लिखलका के पढ़ देले बानी। तो एकरा संग ही हम आज फिर रौरा सभे से निहोरा करत बानी कि चैनल भोजपुरी साहित्य रचना आलोचना के रौरा सभे देखत रही, लाइक करी, सब्सक्राइब करी। अपने लोगन के जरूर देखे के कहीं। एक बेर फिर से हमारा ओरी से तस्वीर जिंदगी के खातिर मनोज भावुक जी के बेर बेर बधाई आ शुभकामना। जय भोजपुरी।